ओम श्री सच्चन्नारायण स्वामी अष्टोत्तर शतनामावली। ओम श्री रमणाय नमः। ओम सत्यवती पतये नमः। ओम अनंतलक्ष्मीनादाय नमः। ओम देवादिदेवाय नमः। ओम श्रीविलासाय नमः। ओम श्रीकराय नमः। ओम त्रिमूर्तिस्वरूपाय नमः। ओम विबुधवंजाय नमः। ओम विनुतबंधनाय नमः। ओम यज्ञाय नमः। ओम यज्ञपुरुषाय नमः। ओम यजमानाय नमः। ओम इंद्रस्तुताय नमः। ओम अग्निस्वरूपाय नमः। ओम धर्मराजाय नमः। ओम धर्माय नमः। ओम धर्मकर्मिणे नमः। ओम धर्मपालकाय नमः। ओम वरुणार्चिताय नमः। ओम पवनाय नमः। ओम पावनाय नमः। ओम धनदाय नमः। ओम धनदरक्षकाय नमः। ओम ईशानाय नमः। ओम रुद्राय नमः। ओम सोमार्कलोचनाय नमः। ओम भुवनाय नमः। ओम भुवनाधाराय नमः। ओम श्रुत्यै नमः। ओम श्रुतिगीताय नमः। ओम मत्यै नमः। ओम मतिमतांवराय नमः। ओम आगमरूपाय नमः। ओम भद्रस्वरूपाय नमः। ओम भद्रकराय नमः। ओम अभयकरमुद्राय नमः। ओम वरदानकलाप्रवीणाय नमः। ओम तिजगद्रक्षकाय नमः। ओम भक्तकल्पवृक्षाय नमः। ओम दुरितशिक्षकाय नमः। ओम सुकृतरक्षकाय नमः। ओम श्रिततापहराय नमः। ओम व्रतरूपदिव्यमुखाय नमः। ओम अन्वर्धनाम्ने नमः। ओम अमरवंजधाम्ने नमः। ओम सच्चाविभूषितवामभागाय नमः। ओम सत्यव्रतभाग्ययोगाय नमः। ओम स्तुत्यकदाप्रभावाय नमः। ओम श्री भूमोहनांगाय नमः। ओम परमपावनपादगंगाय नमः। ओम भुवनमोहननाट्यरंगाय नमः। ओम मंगलांगाय नमः। ओम पद्मवदनाय नमः। ओम पद्माक्षाय नमः। ओम पद्मापतये नमः। ओम पद्मनाभाय नमः। ओम पद्मासनवंजाय नमः। ओम करुणावरुणालयाय नमः। ओम करिवरदाय नमः। ओम कविलोकवर्णिताय नमः। ओम अनुरूपाय नमः। ओम जगन्मणिदीपाय नमः। ओम कलापिकलापाय नमः। ओम मुनिमानसहंसाय नमः। ओम योगाय नमः। ओम योगीश्वराय नमः। ओम व्रतसञ्चितपुण्यफलाय नमः। ओम प्रतिमाकृतये नमः। ओम विश्वमोहनदरहासाय नमः। ओम अष्टलक्ष्मीविलासाय नमः। ओम विष्णवे नमः। ओम जिष्णवे नमः। ओम कृष्णाय नमः। ओम आश्रितसुखवद्विष्णवे नमः। ओम दशरूपकरूपकलाय नमः। ओम दशदिशालसद्यससे नमः। ओम गिरिमन्दिरसुन्दरवेशाय नमः। ओम वरमणिकङ्कणभूपाय नमः। ओम सुररसेवितदिव्यालयाय नमः। ओम श्रितपालनलोलाय नमः। ओम मोहनलीलाय नमः। ओम लोकपालाय नमः। ओम शतकोटिमदनरूपाय नमः।
ఓం జాతశక్తిప్రదాయ నమః ఓం లక్ష్మీనరసింహాయ నమః ఓం చిదానందరూపాయ నమః ఓం సదానందాయ నమః ఓం నరనారదాముగ్ధరూపాయ నమః ఓం లీలావతారాయ నమః ఓం దివ్యస్వరూపాయ నమః ఓం శ్రీయోనిదానాయ నమః ఓం ముక్తిప్రదాయ నమః ఓం సత్యవాదాయ నమః ఓం పాపాపనోదపాదాయ నమః ఓం చిత్రపవిత్రచరిత్రాయ నమః ఓం దుర్గారక్షితదుర్గాయ నమః ఓం గుణపచ్చంబకాదిత్యమహేశాశ్రిత పద్మనే నమః ఓం కలికల్మషనాశనాయ నమః ఓం భవరోగపాశాయ నమః ఓం శుభసంపద్వేశాయ నమః ఓం త్రిపాద్విభూతి వైకుంఠయంత్రస్థాపితమూర్తయే నమః ఓం సీతారామక్షేత్రపాలాయ వాసినే నమః ఓం పంపాజలస్నానపరమానందాయ నమః ఓం సదా సత్యావతారాయ నమః ఓం రత్నగిరివాసాయ నమః ఓం సర్వవర్ణభుక్తిముక్తిప్రదాయ నమః ఓం ఆంధ్రధరా పుణ్యఫలాయ నమః ఓం అన్నవరక్షేత్రస్వామినే నమః.